सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बढ़िया होहा। और अभी दोपहर के टाइम हो हे और आज मोला नहाए म लेट हो गे रहिस हे, तो मैं हा अभी नहा के आए हव, फिर मैं हा रेडी होए लगे हव। और जैसे कि आप मन ला पता है, पिछला वीडियो में आप मन देखे हो कि मैं शादी से आए हव सुबह सुबह, तो फिर वही एमा ना लेट हो गे हव नहाए वहाए में। और फिर थोड़ा से नानू के आए के भी मैं वेट करत रहे हव और थोड़ा काम रहिस, ओमन ला निपटाए हव। मूवी देखे जाए बर मैं सब कोई ल पूछे रहे हव, तो अम्मा अउ गोलू के मन नहीं रहिस जाए के। गोलू कुछ दूसरा मूवी देखना चाहत रहिस, अभी सीजी मूवी लगे हे ना सुहाग, तो वही ओमा के जेन गाना है ना यार, बस वही ला सुन के ना जाए के मन लगिस हे। ओकर स्टोरी तो जाए के बाद पता चलिस हे, है ना। तो गाना ला ही सुन के हमन गे हन, सही बताओ तो। गाना तो बहुत ही ज़्यादा अच्छा है, पिक्चर ला नहीं कहूँ, लेकिन गाना बहुत ही ज़्यादा अच्छा है। तो अभी मैं हा रेडी हो जाता हूँ, ओकर बाद फिर नानक ला मैं पकड़हूँ, तो ओकर बाद फिर नानू रेडी होही। चिंटू ल सबसे लास्ट में रेडी करबो। और एती बर ओमन सब कोई मूवी देखत हे। और करीबन 12 बजे के करीब पहुँचिस नानू ह, और हमन ला जाना है 4 बजे तक। तो रेडी हो जाथन, फिर जीतू जी ल कॉल करबो, तो फिर वो अपन ऑफिस से आही, ऑफिस चल दिए हे तो। और ये देखो, अभी मैं रेडी हो चुके हूँ, तो चलो अब पुतरू ल खिलाबो, ओकर मम्मी के बारी, अब वो रेडी। संगवारी, अभी मैं रेडी हो चुके हूँ, अपन पुतरू के साथ गेलो, तो ओकर मम्मी रेडी होथे अभी। क्या हुआ? पियाथे ता तो पियस नहीं गधा। एकर कुछ खाए के लेहन लगी हो मेरा, तब रही, तब तक मैं घर बना लूँ बेटा। दबा के खाए थे, डाइट खाथे, उल्टी जैसे लग रहा था उनको खाथे, तो दबा के खाए कर खाथे था। वो बताइस ना, सुबह रात के ज्यादा खा ले रहा, मोर उल्टी कस लगत रहिस हे कहिके, तेने सुने हे तभे बता दे। पुतरू को मैं चुम्मी देना चाहती हूँ, लेगा पुतरू। बेनी मा गाँठ ले मोर मया ला अरझे रही हूँ। एहू खाए लगिस, अउ खाए लगिस। हम लोग बाहर में खुआबे, मौसा जी जाएंगे, मौसा जी। सुरुचि चले कि मौसा जी चले? नाश्ता करहा कि थाली? थाली का कहाँ? फूफा जी। फूफा जी। देख, आगू बाबा, देख बे, हाँ, 10,000, 10,000 कहाँ थे वो? 10,000 मजा में कहाँ थे? हाँ, पक्का। और 10,000 को अब के बुआ हो शॉपिंग कर दे रहे वही दिन। तो हमन ह ठीक टाइम में पहुँच चुके रहे हन मूवी देखे बर। जैसे ही गए हन ना, वैसे ही फिर स्टार्ट होइस हे। और एती पर अभी शादी के सीन दिखात हे, जेन गाना हे एमा के, जन्मे जन्म के बंधना वाला, वो वाले गाना के टाइम आ चुके हे। वो देखो, और एकर स्टोरी, भाई भैया, मैं कुछ नहीं बोला हूँ, आप सबको ही ला पता है एकर स्टोरी का है ना, लेकिन गाना तो बहुत ही सुंदर है। फिर इंटरवल होइस हे, फिर पिज्ज़ा वगैरह ऑर्डर करिस हे। और एती बर पुतरू भी टेस्ट करत हे, केचप ला खवात हे ओकर मम्मी ह। तो चलो फिर मूवी देख के मिलथन। तो एती बर मूवी चलत हे और एती जीतू जी मोर हाथ ला पकड़त हे। अंधेरा भी है, एकदम अंधेरा। मैं टार्च ऑन कर दिए रहा मोबाइल के। तो फिर ऐसे में फिर दूसर कोई ला डिस्टर्ब होथे ना, तो फिर मैं बंद कर दिए हूँ। और वो पीछे से दिखा रहा था। पीछे से, बीच में चिंटू बैठे रहिस हे और मैं, जीतू जी बगल बगल में बैठे रहे, लेकिन हाथ ला पकड़ लिए रहिस हे। हाय। तो अभी देख सकते हो, एती बर जोन मूवी लगे रहिस, वो एंड हो चुके हे और हमन बाहर निकलत हन। अच्छा लगिस देख के, काबर कि हमन साल में एक आध बार ही आथन बहुत मुश्किल से, जो कि हमन ला लगथे कि हाँ, ये पिक्चर ला देखना चाहिए, तो ही आथन हमन थिएटर, नहीं तो फिर नहीं आन, है ना। तो अभी पुतरू ला ओखर फूफा जी बोहे हे, और मोर आज ना इतना तारीफ करत हे जीतू ना, ये मोला ना शरम आत हे। तो संगवारी हो, हमन निकल गए पिक्चर देख के, और जीतू जी बोल कहिथे, "आज अच्छा दिखा, आज का आते।" पकड़ ले, नाना, हाथ पकड़ ना, कान के निकाल। तो बाल ला खोल ले हस, ऐसे का तो बाल ला मैं अभी क्लचर ला निकाले हूँ, फंस गे रहिसे पूरा बाल ह, तो ऐसे टेक के बैठे रहे हूँ, तो मैं सोचे निकाल लेता हूँ ऐसे करके, अभी निकाल लेता हूँ क्लचर ला, तो बाल ला खुला रखे हूँ। तो सीढ़ी से जाबो हमन अब नीचे, लिफ्ट से टाइम हो जाही कहाथे। और 7 बज चुके हैं, आज संडे मार्केट जाना रहिसे हमन ला, और जाबो चे, लेकिन लइका ल धर के और एक बाइक में इतना जने जाना थोड़ा देखा था ना, ऑटो में जाना, ऑटो से जाएंगे, ठीक है? आप डैड के साथ आना। चुन्नी घिसलत ना, जाओ। खाने के लिए डालेंगे क्या बाहर? बाहर, हाँ, ठीक है, बाहर ही खा लेंगे। बाहर कुछ नाश्ता खाने के लिए डालेंगे। अभी तो पिज्जा खाया है ना, अच्छा खाया ना, पनीर पिज्जा खाया, पनीर पेटी केचप खाया है ना बाबू? हाँ, तो पर्स दे मोला, देखन दे, पर्स चेक करन दे मोला। क्या हम सच में बाहर में नाश्ता करने जाएंगे क्या, डैड? क्या सच में बाहर नाश्ता करने जाएंगे, पूछ रहे हैं। तो बाद में मिलते हैं। हमन मूवी से आए के बाद में सीधा संडे मार्केट चल दे रहेन उही कति ले, और ओती बर तो भीड़ बहुत ज़्यादा रहिथे, तो हमन कोई वीडियो वगैरह नहीं बना पाए हन। नानू ल पर्स खरीदना रहिसे ना, तो और एक कमेंट आए रहिसे कि हमर कोई सब्सक्राइबर हे जेन मन हमन ला देखे रहिसे संडे मार्केट में, लेकिन हमन कति चल दिए हन, उमन ला फिर पता नहीं चलिस हे, ऐसे करके। तो देखथो तो बात कर लिए करो संगवारी हो, हमन ला भी अच्छा लगथे आप मन से बात करके, है ना। तो बाहर म खाए के मन रहिस, लेकिन फिर लइका मन ला धर के कोई कति जाना थोड़ा से परेशानी के काम रहिथे, तो घर म ही बना ले, ऐसे कहिके बोलिस हे। तो एती बर चिकन नानू बनाए हे, और जीतू जी अपन बर खट्टा सब्जी बनात हे, मछली खाए के मन रहिस ओला खट्टा म, तो अपन बर बनात हे। एती बर अउ ला निकाल लिए हन तले हुए खाए बर। तो फिर मिलथन आप मन से सीधा सुबह के टाइम। बाय बेटो, बाय बाय। फोन करबे ना, पहुँचबे ना। जा जो अकेले, ओ दोनों सीट ला ले ले, छोटे से सीट है, दोनों ले ले। नहीं, मत ले। गर्मी लगथे जी। ए जी, चिंटू के हाथ ला पकड़ के ले। ठेला में घुस गए मैं। भीड़ होत जात हे बस। नानू सामने में बैठे। बाय पुत्रू। दादो, बाय। बाय। देखत नहीं है। बेटू, ले। वो चाबी कहाँ का? डिक्की के? डिक्की चाबी कहाँ है? डिक्की चाबी कहाँ है? निकली ना मन। फोन कर दे। ओकर ध्यान अंते हे। कवर्धा वाले बस से। पानी नहीं रखे का? रुक जा, पूछे दे। पानी बॉटल रखे? दा। वो चिंटू रखे, तेने दे दे। देख, चिंटू तेरे लिए दूसरा लेंगे, चल। अरे छोटा भाई को प्यास लगेगी तो। चिंटू धर के आ रही सब पॉकेट में। देखो, बहुत भीड़ हो गई है। भैया, ओ भैया, सीट नहीं मिलेगा। ये बॉटल उनको दे दो तो। हाँ, बैठे हो बच्चा लेके। चल ठीक, बाय बेटू। लगाबे नानू, जात हन ना हमन। हाँ। का चीज? चिंटू बर कुछ ले दे, देखे एकर मुंह बन गए। वही वाला स्लाइस लेना इसके लिए, उतना ही बड़ा, ठीक है? फल ले ल कहत हूँ तो ओती बर लेही जाके। चिंटू मोर बॉटल ला दे दिया है, कहीं गुस्सिया गे, सेम उसने ले है इसे करके। तो अब पानी के बॉटल नहीं रखे रहन, फिर याद ऐसे रास्ता में अगर प्यास लग जाही तो इसे करके फिर वही एकरे बॉटल ला मंग के दे दिए ना, हमन दूसरा नहीं लाए रहन तो। और छुट्टी के दिन इतना अच्छा से बीत के पता भी नहीं चलिस, नानू घर चल दिस, हमन नाश्ता करके जाबो घर। तो आज की वीडियो बस यहीं तक।